गुरु विष्णु, गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। सेवादास महाराज की, जेतालाल महाराज की, बामणलाल महाराज की, तपेश्री रामराव महाराज, शिरोमणि दुर्गादास महाराज की। रंग लिया रे भगवान गजानंद, गौरीरो नंदन रे। रंग लिया रे। रंग लिया रे भगवान गजानन। आदि नमन प्रभु गाऊं गणनीळा। पाच तत्वेरो दिवलो रे बाळा। ऋषी मुनी वेगे आये गजानन। रंग लिया रे भगवान गजानन। तू यासोची रे गण याडी बाप छेनी तोना। तो शास्त्र माया थार पुराण मा। चारी वेद वेगे आये रंग गजानन। रंग लिया रे भगवान गजानन। तू यासोची रे गण याडी बाप छेनी तोना। छो शास्त्र मा 18 पुराण मा। चारी वेदे म गाऊं तारो नाम गजानन। रंग लिया रे भगवान। रंग रूप छेनी तोना, लुंड मुंड देवा वेना। बडो अवेरो गोलाकारे माही जाना। हम भजन्या वेगे आये रंग गजानन। रंग लिया रे भगवान गजानन। बाबू, जना बार बार काचा। ओम नमो अध्याय, अरे वा। वेद प्रतिपाद्याय, जय जय संस वेदाय, आत्मा स्वरूप। वा, वा। ज्ञानेश्वरी पेल ओवी जर वाचली दे, तो ज्ञानेश्वरी वाचेर गरज छेनी। छेनी। बाबू, जना ऊ गणपती, ए गणपती जको पोळा वेतानी गणपती मांडाचा जना, पण ऊ गणपती कुणसो? हा, वोन हात जना लगावानी, वोतानी भजन बोलणं, वो आपण उपयोग छेनी। छेनी, छेनी। वाया किदी पार्वती जना रकोनी गती। दो जणान सावधान किदो गणपती। चारी वेदर वेगे आय रंग लिया रे भगवान। वाया किदी पार्वती जना रकोनी गती। दोई जणान सावधान किदो गणपती। चारी वेद वेगे रहाय। रंग लिया रे भगवान। ये हमारे भजने बदले माई हमारो मित्र नामदेव महाराज रेवाळो हुडी, ओरे सामू 21 रुपया बहुमान आया, धन्यवाद। वा, वा, वा। प्यारे भाइयों, ओरे साथों साथ बापू टीवी दिनेश जाधव हुडीकर, नैतिक वीडियो भीमसिंग अजय राठोड, ओरे सामू 101 रुपया बहुमान आया, धन्यवाद। कारण की वाया किदी पार्वती जना रकोनी गती। सावधान किदो गणपती। माऊली सेवादास महाराज आपणे जन्मेन आयो, पेलो अवतार वरो कुणसो? मालम छेनी? अरे धनु सातेर बाबू रे। बाबू, पेलो अवतार। जरा वो अवतार काई मतलब हो कतो आपणे मुंड्यांग सादर करेवाळो छु। आणि मारो भाग धनु सातेरो पेले अवतार मारो भाग छे। सेवादास महाराज की जय। धनु सात बोलो, जय धनु सात रा। कवळगरे मा जन्मा लीदो, झारखंडे मा नाम रा। जय धनु सात बोलो, जय धनु सात रा। ब्रह्मा विष्णु महेश मारी स्तुति रोजी रे मंतना। देवी देवता अवतार लीदे अलग अलग समाजेमा। गोरबटे मा देव छेनी, चिंता लागी देवेना। ए भाई। बाबू, पेलो अवतार धनु सातेरो। वा, वा, वा। जना जना ये लोक इतिहास वाचत छ, हा, हा। जना हसणी आवच। हावनी। जेताबा हातेरो पुस्तक, हा, हा। मारे कन छ। अच्छा, अच्छा। अम अबे ताणी से लोकून केमेलो छु, वा, वा, की मार बाप देवी देवता काई कोनी मांगो, हा। परंतु बापू जेताभाया कनती, हा। मारो दादा परदादा पुस्तक मांगो। काई मांगो? पुस्तक। कारण वो पुस्तक येच। ब्रह्मा विष्णु महेश मारी स्तुती रोजी रे मंतना। देवी देवता अवतार लीदे अलग अलग समाजेमा। गोरबटे मा देव छेनी, चिंता लागी देवेना। ए भाई। सिंहासने पर कवि नारायण कररो गायन। आदिशक्ती कन हुबी बोले लागा देवेना। साक्षात देवी बोला बोला बोलो बनेना। वा भाई वा। ए भाई। हो, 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 हो। कवी नारायण निवांत बेटो छ। हा, हा। चिंतन कररो छ। अरे वा। अब चिंतन करता करता शक्ती आन तो हुबरेगी। हा। भगवानेन केला, हा वा। हे भगवान, हो। तू आवडा काई केला चिंतन कररो छ? हा, हा। देख देवी, हा। मन समाजेम अवतार लेणू लागत, पण कोचळी शुद्ध जावच। जावच केला। ई आपणा वरून तो काई कोनी मालम वेतो। हा, हा। परंतु, हा। तिन्ही तालो अवतार लेणू लागो, लागो जन्मेना। वा, वा। तेरे घर अवतार लेणू गोर पडो देवेना। नारद मुनी ओत हुबो आतानी न गायना। वा भाई वा वा। ए भाई। हो, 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 हो। अशे तरीकाती हा, हा। देव मंथन कररो छ। शाबास। देव चिंतन कररो छ। हा वा। कवी नारायण सिंहासने बेसते बराबर। वा, वा। ई त्रिकाल भवने मन मृत लोकून जन्म लेणू छ। हा वा। परंतु जन्म लेणू केरे घर? हा वा, केरे घर काई कळरो कोनी। बाबा, हा। अशा तरीकाती, हा। चिंता चिंता दान चाले नारद आयो चालना। नारायण नारायण नारद मुनी गायना। हात जोडन ब्रह्मेन बोलो केरो वोरो समाधान। वा भाई वा। ए भाई। बराबर। हा, हा। भगवान चिंतन करन केत, भगवान नारदा, वा, वा, वा। मृत लोकून मन अवतार लेणू छ। हा, वा। परंतु शुद्ध कोतळी केर छ कला खबर मालम छेनी। हा, देखणू लागे। नारायण, नारायण केते बराबर। वा, वा, वा। भगवान चिंतन करन के लागो। हा, वा। प्रभु, हो। मृत लोकून गवळा घरेम सत्यवंती छ। वा, वा, वा। आणि विद्वान बाई छ। हा। आणि वो संपत्ती करता ओन काही गरज छेनी। हा। परंतु संताने करता तपमान बेटी छ। बेटी। जर बरोबर कृपा करीस, हा। तो खूप गला आची वात छ। वा, वा, वा। उदयन, हा। देव धावता गावळी। हा। शाबास। देव धावता गावळी घरेमा मोरो बाई सत्यवान। भाव भक्ती पुरो ध्यान लगाडी देवेन ध्यान। वा, वा, वा। ई खबर प्रभु आन केरो राम तोना। वा भाई वा। ए भाई। नारद मुनी आयो चालना सत्यवंती रे कना। बोले लागो सत्यबाईना केरे सामू बेटी वने मा। वा, वा, वा। देव दर्शन दिये याडी आप तोना। वा भाई वा वा। ए भाई। हो। अशे तरीकाती सत्यवंती निवांत ध्यान लगान बेटी छ। हाव। नारद मुनी आता आणि वत उपस्थित वेगोच। वा, वा, वा। सत्यवंतीन के लागो बाई, हा। आज तार कला भगवान तोन अमृतवाणी काहीतरी सुचायवाळो छ। वा, वा, वा। उदयन, हा। याडी बोला नारदेना संतती साव मना। वा, वा। बोले लागो भगवान देव अवतार लिया वनमा। समाधान या तारी ना कीदो देव होत जाना। वा भाई वा। ए भाई। हो, हो, हो। ई वात सुधार बादे माई। हा। नारद मुनी आतानी उपस्थित वेगो छ। वेगो। भगवानेन केरो छ। वा, वा, वा। ई भगवान तारे नामेर ध्यान लगातानी बेटी छ। हा। आणि म्हणत लागो संपत्ती काही गरज छेनी। छेनी। फक्त संतान चाव छ, संतान। सिंहासने पर बेठो गोपाल देरो सवाल, अवतार लेणू छ। सिंहासने पर बेठो गोपाल देरो सवाल। सिंहासने पर बेठो गोपाल। सिंहासने पर बेठो गोपाल देरो सवाल। धनेती धन सारी धारे भीतन। भगवान घोर पाडो करत इंधन। पुन्हा फेरायो चकरी ढाल देरो सवाल। सिंहासने पर बेठो रे गोपाल। धनेती धन सारी भीतन धारे बादे माई भगवान चिंतन पडी छ। हाव। भगवान एकदा विचारे पडते बराबर। अवतार लेणू मन मृतर लोकुमा। शुद्ध केरी कोतळी मालम छेनी मन। कोण करी हमारो प्रतिपाल। सिंहासने पर बेठो गोपाल देरो आदिमाया शक्ती, शक्ती कनु भिवेरी। भगवान माता वो कर जागरी। बोल, बोल, बोल। देव काई करो रो या तो ताल रोसा। सिंहासने पर बेठो गोपाल। भगवानेन चिंता पडेला। हाव। आदिमाशक्ती वो निवेदन दच की भगवान, आवडा चिंताम तू कला, का बेटो छी? हावनी। ए केलागो शक्ती, हा। मन अवतार लेणु मृत लोकुम जरूर छ। वा, वा। गोर वटेम समाचेन आंगडी पेलो अवतार गवळ घरेम लियू म। हा, वा। आणि वोर नंतर मारो केलागो काही तरी, काही म्हणजे दी अवतार आंग जायवाळ छ। वा, वा, वा। कारण, हा, तिन्ही ताल फरतानी नारद मुनी आयो। विनाती बोलवतो गाना सुनायो। हा, हा, हा। नारद मुनी बोलर हालो आलो। बोलो, बोलो, बोलर गोपाल। भगवान नारद बोल सण मारो हरी। तपेवाळ बाई उतो तारो नाम गारी। ओन करे प्रतिपाल। भेटो गोपाल। कविकार बोरीवाळो केरो रामधन। सते सारू देव घर यावर चालन। देव पावजो पावर सेवाला। मारो राम। अशे तरीकाती नारद मुनी त्रिकाल भुवन फरताणी आयेर बादे माई। वा, वा, वा। विनंती करे लागो भगवान, हा, की तोर एक परवाना छ। हा, वा। सत्यवंती देवदत्त गवळी ओरे घर केलागो शुद्ध कला सेवा त्या, ई कला अपेक्षा काही छेनी। छेनी। कारण केर छ। हा। सत्यवंती गवळ घरे म याडी ओरी पुण्यवान। संतान छेनी घरे म, मन लागेनी घरे दारे म। जीव बाळतानी बेटी जंगले मारे। ओ तारी भगतेरी बानी रे। सत्यवंती गवळ घरे मा याडी वेती पुण्यवान। संतान छेनी घरे मा, मन लागेनी घरे दारे मा। वा भाई वा, भाई वा। जीव बाळतानी बेटी जगा। ओ भगतेरी बान। सत्यवंती तपेरो जोर, ऋषी मुनी धुज थरथर। आतो वेतो चमत्कार, भगवान ओता वेगो हाजर। सिंहासन ओदन हाले लागो रे। तारी भगतेरी बानी रे। अशे तरीकाती तपेरो जोर सत्यवंतीर वेतो। हाव। भगवान ऋषी मुनी सुद्धा थरथर धुजेला। वा, वा, वा। की असो कलाव काही मागणी मागत नाही, भगवान घोर पडगोतो। हाव। ओ टेमेन, हा, तिन्ही तालेरी खुली कवाडी, आपस गुणी बोल पाडी। वा भाई वा। एकेला नो चारी वाडी, भगवानेरी चाली दाडी। आहा। ए मारे सामु जग रे भगवान रे। भगवान, हा, अवतार लेणु आब। वा। अशा तरीकाची तयारी निकळते बराबर। हाव। सत्यवंती निवांत बेटी छ। बेटी। निवांत बेसते बराबर। वा, वा। नारद मुनी आतानी उपस्थित हो बाई। हा। या तोर भगवान तोन दर्शन देवाळो छ। वा, वा, आणि वा। भगवान दर्शन देर बादे तारो तोन अमृत घुटी तोरे तारे हातेम पडेवाळ छ। वा, वा। ऊ समाधान मानले, समाधान। मानले। और ते बेन भगवान नारद मुनी आणि विचार करते बराबर याडी ध्यान करत लागो। हा। सत्यवंती दिवो बाळाना, ध्यान कराना बेटी देवेना। नारद मुनी आयो चालना, बोले लागो सत्यवंतीना। देव आहे वाळो ताना बोले। अनुवाद केते बराबर भगवानेन चिंतन करतानी निवांत बडेम बेटी छ। वा, वा, वा। ओ दन, हा। बेटी, बेटी, जो बाळाना आकाशवाणी वेगी ओ दन। बोले लागो सत्यवंतीना, देव दर्शन दिया तोना। ए तारो तपेरो बाळा माळा। असे त्रिकाती भगवान, हा। त्रिकाल भुवनेम जातानी एकदम नारद मुनी सोबत आये छ। वा, वा, वा। निवांत बेसते बराबर भगवानेन देख आदिमाया शक्तीन के लागो। हा। अमृतवाणी तोन के लागो, तोन के लागो देवाळ छ। अन ओ टेम तोन आकाशवाणी वे जायवाळ, आकाशवाणी। हा। देव अवतार लेरो गवळ घरेमा। सतवंती माता उदरेमा जया बोलो। हरि नाम लेलो जया बोलो। ओ देव अवतार लेरो गवळ घरेमा। सतवंती माता उदरेमा जया बोलो, बोलो, जया बोलो। भायारो नाम कोई लेलो रे जया बोलो, बोलो, जया बोलो रे। हात पसारन बेटी ध्यानेमा। भगवान आयो याडी कन जय बोलो, बोलो, जय बोलो रे। गोपालेरो नाम लेलो रे जय बोलो, बोलो, जय बोलो रे। कृपा देवी रे माया कुळेरा। भगवान लेरो अवतार रे। बोलो, बोलो, जय बोलो रे। नाम लेलो रे जय बोलो, बोलो, जय बोलो रे। असे त्रिकाती, हा। सत्यवंती निवांत भगवानेन ध्यान लगातानी, वा, वा, वा। दोई हात पसारतानी, दिवो बाळतानी निवांत बेटी छ। हा, वा। बेसते बराबर। अमृत गुटिका दिनो हातेमा। याडी रीती ध्यान लगाना। जय बोलो, बोलो, जय बोलो रे। हनुमंतेरो नाम लेलो रे। एकदम बेसते बराबर। हा, वा। आकाशवाणी चमत्कार वेते बराबर। वा, वा, वा। ओ दन सत्यवंती। हा। याडी ओ दन चमत्कार। आयो भगवान घर उदार रे। बोलो, बोलो, जय बोलो रे। देवेरो नाम लेलो राजा। बोलो, बोलो, जय बोलो रे। ओ दन याडीन बडो चमत्कार वेगो। हा, वा। भगवान, हा। की अबे ताणी जिमणे बेसेर बादे माई मन। वा, वा, वा। स्वयंभू रे बाबा, पेले अवतारे तिथं तम निवांत देखो। हा। पेले अवतारे तपे विना देवता, दिदल्यावनी प्रभुता, गुजी नाहीता कोण सांगे? वा, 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 वा। प्रभु कच, हा। की पेलो अवतार वोर वसोज वेहो। दुसरो अवतार वोर वसोज वेवाळो। हा, वा। आणि तिसरो बी अवतार वसोज वाळो, वसोज वेवाळो। ओ दन, याडीन ओ दन वेगो चमत्कार। का हातेम पडते बराबर। वा, वा, वा। सेवन कर लीदी। हा वा। सेवन करे बादे माई घर उठन आवगी। आवगी, आवगी। दिवो बाळतानी भगवानेन चिंतन कीदी। हा। चिंतन करे बादे माई काई दने दन जारे बीतन। जारे, जारे। बीतन जार बादे माई। हा वा। ओ दन बाबा। हा। दने ती दन जारे बीतन। सपनो आवा सत्यवतीन राजा। बोलो, बोलो, जय बोलो। भगवानेरो नाम लेलो रे। बोलो, बोलो, जय बोलो। हमारो समाज माई की पेलो अवतार धनुष्यातरो निवांत भगवान आपणे समाज माई जाणू करतानी हमारो हा। प्रेम निवर्ती महाराज, हा, हा। रे तड्डा मुक्तीर अध्यक्ष, बडो खंबीर मनक्या छ, ओरे सामुती, हा, रेवाळो हुडी ओरे सामुती, हा, 51 रुपया बहुमान आज, धन्यवाद। आणि कॅसेट कोनी पण देवी देवता पारीच नी, हानुको बोलो तम पा। फुले देवता वरे घरेम छेनी। हा, हा। घरेम छे। हा। दने ती दन जारे बीतन। सपनो आवा याडीन। जय बोलो, बोलो, जय बोलो रे। भगवानेरो नाम लेलो रे। बोलो, बोलो, जय बोलो रे। सपनो आव। हा। दना गोटे माई ना। वा, वा। देवदत्त गवळी घबऱ्याव। घबऱ्याव। भगवान, हा। की असो जंगलेम बेसतानी बकस का? हाय, काई बात छे? हे एकच अवतार कोनी केलागो। हा। असे तीन अवतार, काई लारा अमर अवतार वेगळे, म्हणजे तीन अवतार लेऊं करतानी। केगो छे? आबा छत्री गादी सपनेम बकेर बादे माई। वा, वा, वा। आदिमाया शक्ती रे घरे माई। हा। पारब्रह्म भगवान जन्मेन आयेनंतर का कोनी बका करतानी। हावनी। बाबा। हा। बकस सपनेमा गोरा गवाळीना। सतकना बेसनी देवरा। बोलो, बोलो, जय बोलो रे। हरिरो नाम लेलो रे। जय बोलो, बोलो, जय बोलो रे। बकस सपनेमा गोरा गवाळीना। सतकना बेस याडीनी देमा। जय बोलो, बोलो, जय बोलो रे। भगवानेरो नाम लेलो रे। जय बोलो, बोलो, जय बोलो रे। ओ, कविकार बोरीवाळो गाव भजन। हात जोडू लागू चरण नरा। बोलो, बोलो, जय बोलो रे। नाम लेलो रे। जय बोलो, बोलो, जय बोलो रे। अशे तरीकाती। हा। धनुष्यातरो पेलो अवतार। वा, वा, वा। आबा मनक्यान भूषण आईन चावच बाबू। हा वा। उत्तमराव। हा। एक बाई वेती। हा, वेती, वेती। एक छोरी निवांत वेती। हा वा। आव निवांत बेसतानी एक जागे बस स्टँडे बेटी वेरी। बेटी, बेटी वा। रेल चली गी। हा वा। तरी गाडी बेसेनी। बेसेनी। मोटार आवगी। तरी बेसेनी। तरी बेसेनी। हा, हा। दुसर जीप आवगी। तरी बेसेनी। तरी बेसेनी। अरे वा। एक गाडी जगोन तार सिकल आयो। हा। आणि वो गाडी मातानी बेसगी। बेसगी, बेसगी। बेसेर बादे ऊ चली गी वरे घर। हा वा। अहो जायर बादे माई। हा। ऊ छोरा के लागो। हा। याडी। हाव। तू केलागो रेल चली गी। बेटी कोनी। गाडी केला मोटर आई ती। वोपराई बेटी कोनी। मोटरसायकल दी तीन खाली आई ती। हा, वोपराई बेटी कोनी केला। ये गाडी तू काई केलागो? तू केला बेटी केला। का बेटी केलागो? जना वो टेमेन। हा। वो बाई वन उत्तर दच। हा, हा। बाबू, हा। वो गाडी केलागो जय सेवालाल बेटो करतानी वो गाडी बेटो सेवालाल महाराज। महाराज की जय। कारण, हा। आपणे समाजे भूषण, आपणे समाजेरो भूषण। ओ दन, हा। दन मीना चाल, ए दन मीना घडी चाली, चाली र बीतन। सनु दादा बापू आयो जनमेन। आनंद वेगो याडीन मारो राम। ए भाई। ए भाई रे। धनु सातरो जन्म। हा, हा। खुद रामनवमीरे जन्म 12 वाजता दनमान जन्मेन आये नंतर, वा, वा। जना ते पोरावाळ अभ्यास किदे की जोई रामनवमी जे काही भरावच, हा वा। ई राम जन्मेर दन पेलो अवतार, हा। धनु सात आपणे गवळ घरेम लीधो, लीधो। करतानी रामनवमी यात्रा भरायेन सुरुवात किदे, सुरुवात। किदे। बाबा, राम जलमेर नवमीरे दना। धनु दादा बापू आयो जलमेना। बोल, बोल, बोल। आनंद वेगो याडीन मारो राम। ए भाई। देवदत्त गवाळी किदो विचार। बोल, बोल, बोल। वा, वा, वा। गहुवत माता मन बुझायो अवतार। बोल, बोल, बोल। देसी मान छेनी बारावार मारो राम। ए भाई रे। ए भजने बदले माई। हा, हा। हमारो प्रेम महाराज, प्रेम निवृत्ती महाराज, रेवाळो हुडी, वा, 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 तांडा मुद्रा अध्यक्ष। हा। 71 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वा, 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 वा। बाबू। दामू शेट्टी। ओरे साथो साथ। दामू। दामू महाराज, हा, वा। हल्ली मुक्काम रेवाळो पुसद। हा। बडो, बडो वन भगवाने छंद। वा, वा। आणि बाबालाल वरसाम देखे जाळो तर पण जसे दमने धीर धीर लय जसे। हा, वा, भला तो आव जाव बिचारो। ओरे सामू 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। वा, वा, वा। बाबा, करण केच। ए देवदत्त गवाळी किदो विचार। गहू मातान तारो पुजायो रे घर। मान छेनी बारावार मारो राम। ए भाई। बाबू, खुद राम जन्मेर दन धनुसात महाराज जन्मेन आते बराबर देवदत्त गवळी काही ना विचार करता। वा, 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 वा। अन्नदानेरो सातमन खुलो कर दिनो। गौ मातान चारो घरोघर जान पुचाय लगो। हा वा। की बारे संताने म मारो देव बाळेर मारो भगवान आय करतानी। वा, वा, वा। बाबा, हा। बाळारो जन्म वेगो वेगे 12 दना। 13वे दने म लाये बामणेना। बोल, बोल, बोल। पंचांग पाडे, पाडे, पाडे ओरो नाम रे। ए भाई। ए भाई रे। बाळा जन्म वेगो। हाव। देवदत्त गवळी आतानी उपस्थित वेगो। वेगे, वेगे। उपस्थित वे नंतर हाव। 12वो दन रे दिने, 13वो दन बामण लातानी। वा, वा, वा। ओ दन, हा। ओ बाळारो नाम पाडे सुरुवात किदे। अरे वा, वा। ओ दन बामण कच। हा। ए बाळारो जन्म वेगो वेगे 12 दन। वा, वा। 13वे दने म पाडो ओरो नाम। पंचांग पढ पढ देखे मारो राम। ए भाई। वा भाई, वा, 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 वा। ताणी उपस्थित वेगो छ। हाव। देवदत्त गवळी हानू समोर बेसगो छ। बेसगे। सत्यवंती बाळान लेन हुबरेगी छ। वा रे वा। वही बेसते बराबर। हा, हा। बामण वोन समजान केलागो। हाव। बाई, हा। एकच अवतार छेनी। छेनी। लार कतराक अवतार वेगे छ को। हा, पतो छे। अन वजी आंग तीन अवतार दिया, येरो पंचांग छ। लेणु लागे छे। परंतु हावा। बाळ हट्टी छ। वा, वा। येर वात तम सेवेन मानजो, येर वात तम से माने। ए बाई, हो। वहिराज, ए सत्यवंती गवळी बामण केरो छ। वहिराज बाळारो जन्म लीधो छ। बोल, बोल, बोल। आज ओरो पूरो गहरे वाळो मारो राम। ए भाई। वा, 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 वा। हो, हो। सत्यवंती गवळी बामण केरो छ। वैरागी बाळारो जन्म आयो छ। वा भाई वा, हा। हात ओरो पूरो करे वाळो मारो राम। ए भाई। कवि बोरी वाळो कवि केरो केरो। धनु अवतार वो सेवा भायारो। पगे माही वो शिर झुकाऊ मारो राम। वा भाई, वा भाई। उत्तमराव, हा। एन कच भाव। भाव तिथे देव कच भाव। भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती। वा, वा, वा। बाबू, हा? भावेर तर उदाहरण दूचू म। हा, द्या, द्या। बाई वेती एक। हा, वेती बा। एक माटी वेतो। हा बा। बाई माळकरणी। हा बा। बाई माळकरणी, माटी खादाड्या पिदाड्या। खादाड्या पिदाड्या। अब उंदरो प्रपंच चालरो सुकेती। चालरो, चालरो। बकमच दन वेगे। हा बा। जना, हा। उ माळ जप जना बेस जावी बागडा। हा बा। म्हणे, हा। तारो दाबेदाणी देव पूजा करीची, आबेदाणी देव सुद्धा कोनी मळरो क लागो। मळरो कोनी। जना वोर नाम पाड लागो, काई मा वोर नाम काई पाडो? काई पाडो? ए भोंगाण, हा। ई जल्दी छोड क लागो देव पूजा करे। हा, छोड क लागो। ए भगवान छ क लागो, विश्वास आवच, भगवान तो जरूर पावच क लागो। हा, भाव आवच क लागो, देव जरूर आवच। बाबा उत्तम, हा। बकमच दन वेगे। वेगे। बुडा बुडी वेगे। वेगे बा। बुडा बुडी वे नंतर दोई मरगे। मरगे, मरगे। भगवान संचित क्रिया लखो। हावा। दोई जकोण मासळी मटान बेक दिनो। बेक दिनो, वा, वा, जना, वा। हा। भोंगण कच। हावा। काई कला भोंगा? हो। भगवान क लागो आपणे मानव जन्मे मस्त निवांत खारे ते। हा। दुसरो जन्म क लागो पाणी बेक दिनो। हा। जात कला निवांत मस्त रेऊ किदे, खाऊ किदे, सेवात किदे। ठीक, ठीक। काई दन वेगे जना भोंगा कच भोंगणेन। हा, हा। एक काई एकला सुकाळी। हावा। काई करे मा देव मळच, देव कसे देव मळच एक लागो। देव मेव काई छे एक लागो। भगवान क लागो लातानी पाणी बेक दिनो। बेक दिनो। भले भले मासळी वेगी दोई वेन टर खारे टर हिंडरे। वा, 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 वा। काई दन बीतेर बादे माई। हा। आयो बाबू भोई। भोई आय लगा मारो, सोई। मारो झपाटो। हावा। ओ दोई बी नर मादीन पकड लिदो। पकड लेगो। काई भोंगण? हो। काई कला भोंगा? ई तो आतो ढोपतीम घाल दिनो का? ई तो कला विश्वास आवच, हुडे सुकाळी कला, कसरी विश्वास आवच कला गो? विश्वासच करते ई तो। अब आबे तन विश्वास आवच कला गो। हा। मानवे वेते, मानवेम कला गो, मासळीम आवगे, मासळीम आतानी कला गो, ई भोई कला पकड लेगो। हावनी। ए विश्वास आवच लागो, काई मत चिंता कर। वा, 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 वा। अब धानू महाराज पकडते बराबर। हा। निकळो गामो गाम। निकळो। आ प्रेम महाराज सरीक विये। हा। प्रेम महाराज घर पामण आवे जना जकोण ढोकळी ढोकळ्यान दोईन लेलदो। हा, लेलदो, लेलदो बा। काई कला भोंगण? हा। काई भोंगा? हो। आई कला गो, अब कला गो, काई करच आपण कला गो? हावनी। अब काई कोनी कला पाणीम घाल में तार खालडो कला काढच, मारी खालडो काढच। असंच कला गो। या सो तो कला काई विश्वास आज हुडे सुकाळी कला कसे विश्वास? ठाम मन कर मेलो। बाईरो विश्वास वेतो पण। हा बा। बाईरो विश्वास पक्को वेतो की कती जायवाळ छेनी, हा। आपण बरोबर राखतानी। अब धोतानी महाराज, हा। थाळी मेल दिनो, मेल दिनो। हळद ल्यायो। हा, जादवे नाही, खोडी, हळद, मसालो चक जमा कर ली। मसालो खोडी लारती घाल दिनो। अरे वा। आ खोडी घाले ढील कोनी बळ काय रे? अरे, आखी बळे लाग। जना वो टेमेन केलागो भोंगा। काई केला भोंगण? हा। ई केलागो लारती बडरोच, आंगीती बडरोच मांदी केलागो। विश्वास है केलागो। एवढे सुकाळी केला कसे विश्वास है? विश्वास? सारी केलागो लारती भररो, आंगीती भररोच। अरे वा, वा। भगवानेर कोप वेगो। हा, हा। मेघराजा गरजो। चक्रीवादळ फरी। वा, वा, वा। चुलो सळगा नाको। हा। कडकड केलागो, कडकड तेल कररो। अरे वा। काई केला भोंगण, हा। काई भोंगा, या छोडेच केलागो, विश्वास, एक कडकड वाजरोच केला, छोडेच आपण। अब तेलेम छोडच या। भगवानेर माया, हा। वतेती पाणी लाट आय, चक्रीवादळ दोई वेन वेताणी चलेगे। चलेगे, भाव देव बा। जूच बाबू, हो। ए याडी सत्यवंतीरो भाव वेतो। भाव रे। की वर विश्वास वेतो। हा, की म तपेती मारे देवेन मारे घर लाई करताणी। वा, वा, वा। कारण 9 महिना दन वेर बादे माई, ए भजने बदले माई, श्री दिनेश जाधव, श्री प्रेम निवृत्ती महाराज, श्री अजय सुधाकर राठोड, बापू टीव्ही तर्फे ओरे सामुद 101 रुपया बहुमानाचा धन्यवाद। चालू विषय सुरुवात करायचा। बाबू, बाळा सोजो रे। गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। ओ, हाली पालणे मा धनुष हातेन, धनुष हात बहिणा मा बाळा सोजो रे। ए गिरधारी अवतारी बाळा सोजो रे। गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। ओ, खाली पालणे मा धनुष हातेन, धनु पाडी ओरो नाम बाळा सोजो रे। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। ओ, याडी धोका देरी। पालणेन दोरी लिदी हाते मा बाळा सोजो रे। जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। वा भाई वा। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। हाओ, हात देखना। वा वा ढोलक्या। याडीन देवी आई चालन बाळा सोजो रे। गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। वा भाई वा। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। आओ, बाळा पाळणे मा। धोका देरी ओन देवी आई चालन बाळा सोजो रे। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। आओ, धोका चालरो। बाळारो धर्म गाम उदारो बाळा सोजो रे। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। वा भाई वा। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। ओ, ढिंड लागरी। बाळान कवी गाव पालणेन बाळा सोजो रे। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। वा भाई। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। हो, हो, हो। ए भजने बदले माई हमारो मोहन महाराज, रेवाळो मनोहर नगर, बोरी, डोकरीयाडी पुजारी, ओरे सामू सुद्धा 100 रुपया बहुमानाचा धन्यवाद। चालू विषय सुरुवात करायचा। बाबू, नींद लागरी। बाळान कवी गाव पालणेन बाळा सोजो रे। जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। वा भाई वा। ए गिरधारी जन्म लिदो अवतारी बाळा सोजो रे। ओ हो हो हो। अशे तरीकाती धनुष हातेरो पाळणो वेगो छ। वेगो। कैक दन बीते, हाव। नानक्याती मोटो वेगो। वेरो। देव पूजानु प्रारंभ वेरो छ। वा, वा, वा। धनु सातेरो घर अनुकूल वेरो छ। सत्यवंती निवांत बेसताणी देवेन ध्यान करताणी ओरे बाळा सामून सेवा करच। वा, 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 वा। धनु सात रे बाळपण मऊपणेम। ओरो बोल मीठो वेतो याडी बापेन, बापेन। पण हाटी रेवाळो घरे तो अरे। धनु सात रे बाळपणे मऊपणेम। ओरो बोल मीठो वेतो याडी बापेन, बापेन। पण हाटी रेवाळो घरे दो। अशे तरीकाती बाळारो जन्म वेतो। धनु सात सर्वसाधारण कोनी वेतो बाबो। नानक्यापणेम भर नगरीम। बरोबर्याम जाव रमेन। प्रेमेती बोला रे याड बापेन, बापेन। ओरो बोल मीठो वेतो याडी बापेन, बापेन। पण हाटी रेवाळो घरे दो रे। अशे तरीकाती ओरो बाळपणो। बाळ, 1 मिनिट फक्त। अशे तरी बाळपणो रेर बादे माई दनेती दन दार बीतन। आषाढेरो दन आयो कन कन। आषाढेरो दन आयो कन कन। आषाढेरो दन आयो कन कन। चार माने मारे यार, पाणेम, पाणेम। ओरो बोल मीठो वेतो याडी। बापेन, बापेन। काई छ ते, देख। समाजेरो हमारो भजन धनुसात महाराजेरो पेलो अवतार, ई आदेश अनुसार म हातेम लीधो। समाजेरो धर्मगुरु रामराव बापू एरो मन आदेश मळो, दुर्गादास बापू ओरो आदेश मळो, सुनील महाराज, बाबूसिंग महाराज, बीपी आडे, समाजेर यवतमाळ रेवाळो ओरी आदेश मळो आणि मनोहर नाईक सुद्धा मन केलो एखादी कॅसेट काढतानी ए शिवाय भारो मंथन अशा तरीकाती म पेलो भाग धनुसातरो आपणे मुंडा सादर कररो छू। सहकार मंडळ हमारो दामू महाराज पुसद, ऊ नंगारा वाद्यक अंबरसिंग राठोड, दामू महाराज रेवाळो पुसद, नंगारा वाद्यक अंबरसिंग राठोड, झांज वाद्यक उत्तम चव्हाण, झांज वाद्यक मोहन महाराज हमारो मनोहर नगरेरो, मारो भाई प्रल्हाद महाराज चलोगो हवा उठतानी। उत्तम राठोड थाळी वाद्यक, आकाश महाराज खामलवाडी, उत्तम देवसिंग जाधव, मार जुने भजन पुरे जिलकरी आणि हमारो अनिल महाराज रेवाळो फुलुमरी, हमारो नामदेव महाराज भक्तवान एकदम मनक्या छ, खूप कष्टीवान मनक्या छ, देवेन झिजा झिजान लच, अशा तरीकाती वो रेवाळो हुडी, ऊ सुद्धा हमने सहकार दिनो। हमारो प्रेम महाराज निवर्ती, ऊ सुद्धा प्रेम महाराज रेवाळो हुडी तंडामो अध्यक्ष, ऊ सुद्धा हमने सहकार कीधो। आणि मारो जुने भजने सब मंडळ मधुकर नाईक, सुधाकर जाधव, भिकू चव्हाण, उत्तम जाधव आणि बादल जाधव। छ कोनी छ जो बाबा, ई आपणो से म्युझिक काई छ, ई प्रसिद्ध छ, ई बापू टीव्ही चॅनल छ, एर ऊपर हमारो भजने तमने स्वरूप दकाय है। तो प्यारे मित्र हो, म एक बार जय सेवालाल करतानी विनंती, एक तमने निवेदन दूं छू। हा, ये हमारो जास्तीम जास्त हमने सहकार दिनो सुरेश सुतार, ढोलकी वाद्यक रेवाळो वडगाव, ये हमने ना एकदम सुंदर प्रगती संबंध आपण दिनो। काईच श्री देवानंद महाराज, सामकी माता पुजारी, पांडुर्णा, ई सुद्धा आता उपस्थित छ। भाइयो, एक बार सेवा जो करतानी जय सेवालाल, सेवालाल महाराज। मित्र हो, मारो मोबाईल नंबर, पिसा मिसा लेवाळो छेनी, म कधी बीजे तरी बी पिसा मन चायनी। मारो मोबाईल नंबर छ, इंग्लिशेम काई तो इंग्लिशेम बोल सकू छू, पण बाकी इंग्लिश हमने चायनी, म गोरमाटीरी वात ठीक छ हमने। 9604211735 मारो मोबाईल नंबर। दूसरो नंबर छे 7350936298। ये हमारो मोबाईल नंबर छे। म पिसा लेवाळो छेनी कधी बी, फक्त 1000 तिकीट दो, जर काई बलाय कोई तो। जय सेवालाल, सेवालाल महाराज।